अरे, केतका टाइम लगाही? यामू, तैयार हो गेस? हाँ, आत हँव। हाँ, जल्दी कर, टाइम होवत हे यार। हाँ, हाँ। चल, तैयार हो गेंव, चल। जाए बर जात हन मेला, लेकिन सामान कुछ नहीं लेना है, सिर्फ महादेव के पूजा पाठ करबो अउ आबो, ठीक है ना? हाँ, कुछ नहीं लेवँव, चल। अरे, घाम ज्यादा हवे, एला रख देवत हँव जैकेट में। एक एक नंबर सामान हे जी, एक ठन ले देना सिंदूर डिब्बा जी भाई जी। अरे त का कहे रहेस ओमेर, नहीं लेवँव कहिके? यही बस ला, यही बस ला। हाँ, यही बस लेबे, अउ कुछु मत लेबे, बता देवत हँव। ले, केतका दीदी हे? 40 रुपये। ले, 40। ये ले। ओ दुकान में मस्त मस्त दिखत हे। अरे, त एक ठन लेहूँ कहे रहेस ना। चल। अरे, मोर दिमाग ला खराब करत हस तैं। कितना वाला है भैया? वो 160। अब भैया रहन दे, 160 लेवा। नहीं, नहीं, लेबो ना, लेबो। अरे, यही कम नहीं हुआ यार, कम नहीं हुआ यार। ले, 150 धरे ना, 150 ले। ले चल दे। यहाँ से रख दो। असला ले लेथन जी, चल। अरे, नारियल ला, ओला काबर नहीं लेते? केतका हे दीदी? 20 रुपया। और ये वाला? वो 20 वाला है। 20 नहीं, 40 रख के का। का? अब तू गया देख। अउ आबे त मेला घूम। आहा हा। हाँ, मैं।